सद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री की, महान तपस्वी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, क्रांतीसूर्य काशीनाथ नायक की। विनंती तोन मार, तू तो जाण ना पुकार, सेवा भाया तारी रे, आयेनी केरी सार, सेवा भाया तारी रे, आयेनी केरी सार। विनंती तोन मार, तू तो साणल पुकार, सेवा भाया तारी रे, आयेनी केनी सार, आई वाळा तारी रे, आयेनी केनी सार। कोनी का प्रदीप? हा नी। देखरे छा आपण। काही गावणे केताणी चली आणि काही केरे छ। वा, वा, वा। अरे साधू तो कैक देखे, संत कैक देखे। वा रे वा। परंतु बंजारा समाजेर माई साधू संत असे काही वेगे। वेगे, वेगे। आणि कैक कैक संत देखरे छा, कैक कैक साधू देखरे छा, भिया आपण जेलेर माई घटी पिसरे छा। हाव नी। पण आपणे बंजारा समाजेर संतेन साधून केनी डाग छेनी। आणि ओ जगदंबा याडीरो आणि मर्यामा सेवा भायारो, हा, पुजारी हमारो मंगू बापू। वा रे वा। अहोरात्र अशी सेवा किदो। किदो, किदो। करताणी प्रत्येक गावण्यार मुखे माईती, हा, मंगू बापूरो नामेरो नामस्मरण वेरो छ। वा रे वा। कहा तो मनक्या मरजो जीवडा मरजो रे, पण काहीतरी कीर्ती करजो। करजो, करजो। कोनी काही? हाव नी। आणि कीर्तीवाळेरो कार्य छ। छ, छ, छ। करम भजन कच। हा। मोर, मोर हर धावराजा, मोर, मोर हर धावराजा, न राजा रे, छोरा झुरा रे आज रे बापू तारी, छोरी झुरा रे आज। छोरा झुरा रे आज रे बापू तारी, छोरी झुरा रे। हे 12 दन वेगे बापू तोन जायेना। कतरीकी वेळा लागा हो तो आयेना। सुनी पडी सगळी तारी बाजान बाजारे। छोरा झुरा रे आज रे बापू तारी। मोरा, मोरा धाव राजा, मोरा, मोरा धाव राजा न बापू तारो, छोरा झुरा रो छ आज रे बापू तारी, छोरी झुरारी छ आज। कोनी काही? वा, वा, वा। ओरलार काही मत लागो। हाव नी। प्रत्येक दन तमेन पुरणेर पोळी मळे किंवा पातळी बाटी मळे किंवा बुंदी मळे करन काही शक्य छेनी। वा, वा। जैसी जैसी वेळ पडे, हा, तैसे तैसे होने पडे। वा। छ कोनी काही? हाव नी। याडियो निंदाळेन जावच, रोजच तमेन निंदाळेरी पातळ सडक लागिये काही? हा, हा। कधी दाट खळ लागिये, कधी सपतळ लागिये। वा, वा, वा। कोनी काही? हाव नी। प्रदीप, हो। वो अपेक्षा जीवनेम कनाईच करेर छेनी। हाव नी। वो मनक्या कनाई जीवनेम सफल वेनी। वा रे वा। गाडी चलावता नी आपण। हाव नी। देखाचा आपण, आपणे गाडी चलातो ना रोडे पर जे भाटा छ, हाव, वो सावध करच। वा रे वा। आपण धानोराती जना धके, हा, जना भाटा के देऊन आपण। पिंपळगाव अतरा अतरा किलोमीटर छ करतानी। छ, छ, छ। जत कल लागो तो भाटा के दिनो आपणेन त्रिशूळ दका दिनो। हा। वाने सावकाश चालवा। हो। पुढे धोक्याचे वळण आहे। आहे, आहे। कोनी काई? हा। करतानी तम ओंदुर लार मत लागो। वा। मोडा, मोडा रा धाव राजा, मोडा, मोडा रा धाव राजा रे बापू तारो छोरा झुरा रे बापू तारी छोरी झुरा। तीनच छोरा तोन एकच छोरी, छोरी बिचारी ढावाले मरोरी। वा, वा, वा। कोनी काई? हाव रे। हे बात? हो। अरे कधी गामगोट चलो जातो, कधी पामणो चलो जातो। हाव रे। किंवा हाट बजारेन चलो जातो रे। हो। तो फोन कर बला लेती। हाव रे। तो निरोप देतानी बला लेती। बला लेती। पण आज तीन बेटा, हा। तीन बोडी। हो। आणि एक बेटी, हा, हा। जमाई आणि नात्या पोत, वा। आवळगोळ आणि गणगोत। हा। कोनी काई? मंगू बापू रे तू वेतो देवीरो पुजारी। वा, वा, वा। नात्या पोतेन, गणगोतेन, तांडेवाळेन। हाव ने। आव आठवण घडी घडी तारी। वा रे वा। कोनी काई? वा, वा, वा। अरे उतराज कोनी? हाव ने। करा भजन को। ए मंडपे मा बेटे गणगोत। वा, वा। वा, काई को प्रति भजन? काई को? ये मंडपे मा बेटे गणगोत। हा। तोन देखरे तार नात्या पोत। वा, वा। कोनी काई? हाव नी। अरे आज देखरे आज ये जाधव परिवार माईती मंगू बापू चले गो। चले गो, चले गो। एक गल्लीर माई रात दिन हिंडतो तो, कधीतरी घरेर माई येतो तो। अरे ओर बेटा बोडी कामे धंदेन चले जाव। हाव नी। जना ओ नात्या पोतेन आंगळी पकडतानी दखाने पे ले जातो तो। वा, वा, वा। गोळी बिस्कुट खाऊ दरातो तो। दरातो तो। आज वो बापू घरेम छेनी। हाव। किंवा बाल बच्चान नींद आव जावत। हाव नी। तो बापू दोरेर झोळी हालातानी वो पोती पोतेन सवारो रे। हाव। आज वो पोतीन वो पोतेन। हा। किंवा बेटान कधीतरी बापेर कमी खलरीच। वा रे वा। बाप बाप को तो भिया, बाप कत मळच रे। हा। जेन छेनी वोन कळच। वा रे वा। आज कळरो तीन बेटान। हाव नी। वो एक बेटीन। वा, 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 वा। कोनी काई? अरे उतराज कोनी? हाव। कर भजन कच। एक विसंजय भजन मगारो। भजन रूपे दी देरो इशारो। सेवा करे दारू जुटे काई लाजन लाज रे। छोरा झुरा रे बापू तारी, छोरी झुरा रे। मोरा, मोरा, राव राजा, मोरा, मोरा, राव राजा रे बापू तारी। छोरा झुरा। कवी संजय भजन मगारो, भजन रूपे ती देरो इशारो। कोनी का प्रदीप? हाव नी। अरे देखरे छा। वा, वा। याडी बापेन दी बेटा रे दो, दी बेटी रे दो। वा, वा, वा। किंवा पाच पाच, छ छ पर याडी बाप जो कोण अजून पोस लिदे रे। हाव नी। पेटेन पाटो बांधे। वा रे वा। वाटे ते दुःख पोसे। वा, वा, वा। पण बेटी बेटान, हा, कने वेला कोनी पडे दिने। हा। कुणसी आपदा कोनी आये दिने। याडी बाप जर जर जरी वेगे वियत। वा, वा, वा। तो बेटी बेटार हितच किदे रे। हाव नी। वतराज कोनी। परंतु आजकाल कसो वेजारो छ? कसो? बाप बेटा जो कोण हाटेन गे। गे, गे, गे। बाप बेटा हाटेन गे। हाटेन गे। हाव नी। जन बाप जो कोण हाट मोला लिदो। मोला लिदो। छोरान खाय पियेन दरा दिनो। खरा दिनो। हाटेर थैली जो कोण छोरा कन दे दिनो बाप। हो। अन बेटा, बेटा हो। तू आज बेस के लागो। बेस के लागो। म बात आती ती आऊच के लागो। हाव नी। जन छोरा कच बापेन, बा केला, आपण हाट बजारे गे, अब तू कत जारो छी? हा, तू कत जारो छी? केला गच बेसे केला, कळ्या खोरी के लागो। हा। तोन वात कळेनी के लागो। वा, वा। म तार सारू खाऊ लावचू। हाव नी। दादा तार खाऊ हिसो पाडाचा। वा। घरेम थुक थुकन गदळपणो करचा। करचा। आज रातणा के लागो, म दादा तळाय फेके वाळो छू। हाव नी। जना पोतो हुशार मातो चलायो। चलायो। भाऊ, तू डाला लिया के लागो। लिया, लिया। डालान भलाई दादान फेक्या। फेक्या। पण उ डाला होटो घर लेन आयस के लागो। हा, होटो। जन बाप बेटान कच नी केला, कसे सारू? कसे सारू? सवार तू जर बुडो वेगो। वेगो। गदळपणो करेन लागो। करेन लागो। घरेम जर थुकेन लागो। हा। तो तोन कोनी ये डालान फेक्या हो काई के लागो। हा। करतानी भिया। हो। फक्त मनक्या जीवणेर माई केरी बुरो मत सोचो रे। कोनी, कोनी। हितेच कर हितेच भर, लपशील कोटभर। वा रे वा। या वचनाला विसरू नको। हाव नी। आपण दुसऱ्यावर बुरो जर सोचे, हो, तो आपणे बी खड्डाम जरूर पडणू लागे वाळो छ। वा, वा, वा। कोनी काई? हाव नी। करा भजन को। मोरा, मोरा, राजा, मोरा, राजा रे। छोरा धुरा। वा, वा। परंतु आपण देखले छा प्रदीप। हो। कधी कधी वात देखेन मळच। हाव नी। याडी बाप। हो। अरे बेटी बेटारो जन्मो जन्म हित करच रे। हा। पण वो वात आजकाल कधी देखेन कोनी मळरी। कोनी, कोनी। अबले हमारो मांगीलाल बापू बी को खूब सुंदर अंदर वाणी माहिती सुनाय। हा। आणि माधव बापूर तो काही पछी विषय छेनी। वा। हा, तमेनो चिबडीरी के दिनो, आजी काही ताडपत्री वाळेरी उदाहरण दे दिनो। कहा, तो पंगत जे छ पंगते माई दाळ पोळी चाव, नूण चाव, बुंदी चाव, सारी वाते चावच। हाव नी। जना पंगते मजा आवच। वा, वा, वा। कोनी काही? न तो पण भजन तो सांभळ रे, छेळी चरावाळी सांभळ रे, ढोर चरावाळी सांभळ रे। भजन काही एक प्रकार छेनी। हाव। जसं आपण पोळीच लापड वाटीच गोल रच याडियो, कोण किमेती खाव। हाव नी। वो लापड रे वाळचो असो भजन छ। वा, वा। भजन एक भगवानेरो भोजन छ। कोनी काही? पण आपण सेज केरचा सेवा करो, सेवा करो, सेवा करो। करो, करो। पण सेवा कती वेरी छ, हा, आणि कती कती वेरी कोनी। वा, वा। जना एक बापू कोईतरी को हेटे ती केला, याडी बापेर जर वेला वे केला, हाव, तो सर्विसे वाळेर बी। हाव नी। कोनी काही? वोर माई कारण छ। कारण छ। करतानी काई कारण छ आपण केताणी वतावा। वा, वा, वा। करन भजन कच। हाव। बेटा बोडीन रे काई सुसरो। याडी बापेर संगत कर कतरो। बेटा बोडीन रे काई सुसरो। याडी बापेर संगत कर कतरो। बेटा बोडीन रे काई सुसरो, याडी बापेन संगत कर कचरो। हा। कोनी काही? वा, वा, वा। अरे पेना देखरे छा आपण। हाव नी। प्रदीप, हलके हलके होते आपण काही मान मर्यादोर। वा रे वा। तांडेर माई, हा। वस्तीर माई। पण आजकाल देखरे छा आपण तांडो तांडो कोनी रेगो। हा, हा। नायक नायक कोनी रेगो। कोनी। कारभारी कारभारी कोनी रेगो। कोनी रे भिया। नी काही आडे भिया? हाव नी। अरे पहिले नायक बोल। हाव। राजा बोल तो दळ हाल वसवात ती। नायक जे केदिनो, केदिनो म्हणजे केदिनो। पण आजकाल तमारो हमारो वसो कोनी वेरो। तांडो तांडेर जागे पर रेजारो तर राजकारण आवगो की सौदो जो कोण तालुकार ठिकाणी वेरोच। वेरोच। जिल्हार ठिकाणी वेरोच। हाव नी। अरे हमार पुढारी जे बी है, कती येटाळीर माई 50-50 घरी वे, 10 घरी वे। साहेब, ते माया मांगच, एवढे एवढे देऊन द्या, काही विषय नाही। वा, वा, वा। हनु वात वेजारी छ, करतानी फिसक फासक वेरो छ। कोनी काई? चालो जाय दो। बेटा बोडी ना रे काई सुसरो, याडी बापेन हा, बोडी। नऊ महिना नऊ दन पेटे मा वगाई। वा, वा। नाडी नाडी रो तोर दूध पराई। हाव नी। समजे लागो जना नाडी खिचारो। याडी बापे समजे कचरो। कोनी काई? हाव। ए भिया, फरक का पड जारो छ? का? देखरे छा आपण। हाव नी। अरे अबेर बेटा बोडी याडीन का कोनी पोसरे? का कोनी पोसरे? वो कती कती अनुभव वात आवजारी छ करन केणू लागच याडी हो। हाव नी। कोनी काई? वा रे वा। अरे। हो। काल परम जो कोण लोणारे सामुती भजनेन आयो, भजनेती आयो मग। हाव। दीप केडेन गोतो। हाव। उमेती भजनेती आयो। वा, वा, वा। आज तम हमार कपडा लत्ता देखरी तो याडियो, हमारी बॅग देखरी तो हमार घरेवाळी हम आवगे। हाव। कपडा वतार दो नी तम। तम। बॅग दे दो नी तम। पाणी पिलो नी तम। हाव नी। चाया पिलो नी तम। वा, वा। अब रोज पाई जो कोण हनु केवाळ भिया होत आणि वेरी बमेर बम। बमेर बम। जसो काही 10 बार ताट्या काट मेले यो मुंडेर। हाव नी। मको काय वात रे सेवा भाया, मको रोज भाई पाणी लाद, चाया देद, हा। बॅग लेल, वा, वा, वा। कपडा धोयन, कपडा वतार दो तम कसेन कच याडियो। हाव नी। हे जे हेटे रावच तो कोण शे खिशेम रचन उचेरे। हाव नी। वनून वाटत माटी जावच। हा। आणि परती ट्रीप भरताणीच लावच। लावच, लावच। पण वदन बाई पाणी देईनी, चाय देईनी, पाल तांगडी घरेम लेईनी। हाव नी। पण मग वात काई छ? काई छ? वात गीत काई छेनी के लागो। हा। आज एक तो ये घरे मरियू के लागो। हा। नाही तारी याडी रिये के लागो। अरे वा। मग बाप मरो रे मग सेवा भाया। वा। काई काळ लायो। काई काळ लायो। मग ताळो शिळो कर। हा। मना मुनान घर लियायो। लियाय, लियाय। घर लियाय तो लियायो। हा। बाई जो कोण रोज 12 वाजे लोक टीव्ही देखेवाळ। हा। परवाती 8 वाजता उठेवाळ। उठेवाळ। वदन वन कदम निकळ। हा। पण कर्म धर्म संयोगेती सासू बी घर आवगी। आवगी, मग आवगी। येऊ। हो। आज रातेर 12 वाजता तार पुरेम नंबर लागेवाळो छ। हाव नी। तू तार मातो चलायस। चलायस, जर चलायस। मार सासू सोये वो तू सोयस। हाव। आणि तार जागे मार सासू सवार देस। वा रे वा। जर बाटी पाणी खाल दे रातोळा सोगे। सोगे, सोगे। जर मार पगेन कचेरी 12 वाजता लगन लगन के लागो। हा। आज आपण याडीन पुरे फेकी आयस। फेकी आयस के लागो। मको ठीक छ। हाव नी। वन पगे वडती किदो। हाव। मग मुंडी वडती वेगो। वेगो, वेगो। कचड केसी नलटी दाबो। दाबो। हानुस बाजून खाळे आर। खाळे आर। दोयन पालकी वटान लेगे। हा। एक, दोन आणि तीन, ई जाके लागो पालकी पुरेर माई। पुरेर माई। होटो आवगे। आवगे, आवगे। बाई परवाती 8 वाजता उठेवाळ। उठेवाळ। रातेर 4 येन उठी। हा। पालीभर जारलेन घटी कन बेठी। हा। आणि गिदे असं वटाई मोसरे सर। हाव नी। दळण दळी ते दरात ग, सासूबाई गेली पुढात। दळण दळी ते दरात ग, सासूबाई गेली पुढात। वा वा। मको बाप रे, मको सेवा भाया। हो। मारे याडीन पुरे फेक्याची येन आत्रा हरिक मको। हा। अभि निंदाळेन जायवाळ, हा। खरपा विळेन जायवाळ, भाटान जायवाळ। जायवाळ। ए मार दादी सरी, ए मार दादी सरी के कंती, ओ मार मासी सरी के कंती, दी तीन गीत येर कन सांभळे सुंभळे गीत। हाव नी। मारकन किदेन काई घाटो। काई घाटो। मारो तो कामच छे गीत बोलेरो। वा, वा, वा। पछ म वर भेय दिनो। हा। अन पछ म ई मोसरे सरवटायो। हा। आता कोणाची काडी ते वरात ग, पट्याची माय घरात। कोणाची काडी ते वरात ग, पट्याची माय। कोणाची काडी ते वरात ग, पट्याची माय घरात। कोणाची काडी ते वरात ग, पट्याची माय घरात। हो, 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 हो। हाव नी। हा। म हानू वटाय तशी तो वर हानू कान ठाळाच उघड घे याडी। वा, वा, वा। वन वाटो हेर याडी तो राते पुरेन फेक्या छा मनी हाई कु काई बोलरो। वा, वा। पछ जको बाई खुशी मा आवगी नी। आवगी, आवगी। वन वाटो आप मारो लारो कडापोच निकळगो। डायरेक्ट तिजोरी चाबी माप मारत। कडेन। हा। बँक बॅलन्स सब मारकन। वा। आणि मॅनेजर बी मारत ताबे माई। हाव नी। पण वन मालम छे मीटर वोल्ट फरक जको। बरोबर। मारी याडी जको परवाती उठन चुले कन दात घसरी। हाव नी। ही बांडस बांधली जको जागा झाडी टरक टरक। परदीप, बांडस बांधली। म्हणजे जून, जून। अरे छेळीर पिली पिला काय कुए? गॅरेक मिनार बाणी येऊ। हाव नी। जको जागा झाडरी। हाव नी। चुले सामू दिटी तो मारी याडी ते काही होनी। हाव। जशी तो बाणी फेकी साडसूड घरेम धाटी। धाटी। चादर वटान दिटी तो वर याडी छेनी उपाजे। छेनी, छेनी। जना जो कोणो असो घबराई, सावा हातेरो घुंगटो सोडी, हा। अन ढावलो करेन भिडी। भिडी, भिडी। ए याडी, तारे दखणी भेजी ती, टाळो कुकर खादिये सोदण याडी। मको बाई बोडी, रातेर 12 वाजता, तू तो तार याडी ले जान पुरेम छो। हानू वात वची याडियो। वा। जमानो मतलबी छ। हाव नी। आपलं ते मापलं, हाव। लोकाचं धरून कापलं। वा रे वा। कोनी काही? याडी तो याडी रछ, सासू कत प्रेम दछ। वा, वा। वर सारू। अन आजकाल बालबच्चाई घणे वेगे भिया कळापी। आपणे स्वतःर बापेर कमी, हाव। अन लोकूर बापेर ज्यादा सांभळे वाळे वेगे भे ना। हाव। रतन भिया, आपणे बापेर कमी सांभळ रे बालबच्चा आजकाल। वा, वा। लोकूर बापेर ज्यादा सांभळ रे। सांभळ, सांभळ। नाही तो पालकी वटान चली जाव चली हो। हाव नी। कारण ताणी धाकी पड रे, नाही तो ये हमार आता जुने बापदादा बेटे धोतीवाळ। हाव। वंदूर काळे एक एक तीन तीन, दीदी तीन तीन खटले वेते ते। वेते, वेते। एक बडे मुश्किलीत मोरच करताना धाकी पडगे बालबच्चा। अरे मार रे कोनी, बोल रे कोनी। हा। वंदून वाटत कमी जास्त बोल दीने। बॅग भरी की निकळी। मापई पाळी आवगी ती कोणा इदल भिया। वा। मापई पाळी आवगी। हा? मग वावर माहिती आयो, बॅग भरताणी बाई कधी आटो कन। मग काय वाचा, किमा, किमा, किमा काय छे केला गो? अरे मग होईल मग हरपडी, हरपडी गिरपडी काय छे केला गो? ताच केला मार खरपडी। अरे मग तू मारला सात फेरा फरीची, सात जन्मेर जोडा निभाव कर वचन दिनी चिन बापू। वचन गिचन काही छे केला गो? आणि येंदून के दिले चराचरेम वास करेवाळ। हे चराचरेम वास करेवाळी सण ये हा तो चाडो। पण आता छेनी, आता छेनी। आणि येंदूर जर कोणा झोऱ्या भरा गो, झोऱ्या चौके चल गो, आणि झोऱ्या जर याटो बेस गो नी, आता आसानी ती जाय नी। परती। हाव नी। झोऱ्या कुकरन जावचं। जावचं। म मारे बापे घर चालिये सजनी, म मारे बापे घर चालिये सजनी। हे जायो, हे जायो, म मर जायो, बस जायो, एक जायो, घासले नाकन धन, धन, धन सळग जायो। तारे बापेरी टकली करन जायू। हानू जाऊच केला आडे साहेब, 498। घणे काही खेवटा खेळ रेच होती। हावनी, सोपा वात छेनी। एवढी हमार भागवतकार मांगीलाल बापू, महादेव बापू श्री लोकच बाई ती सुधरणी रात होती हारगे सारी ऋषी मुनी। कोनी काही? बाई असे आचार दिवाळो काळना कीचा, कर भजन कचा। बेटा बोडी ना रे काही सुसरो, यारी बापे न खाया। वा, वा, वा। करताणी कराय छोरान वाया। हा, वा। पण वात कसी वेजारी? कस वेजारी? बुढापणेम कोनी पुचरो रे भिया। हाव नी। कोनी काई? वा, वा, वा। करताणी जयसिंग भियार केवणो छ बा। हा। 107 काई? 407 कलम छ मनक्या सारू। आप चमकेर काम छेनी। बापुरे, तू ती ऑटो चलावतो नी, पुस्तक वाचन कना वेळ पण। काई पुस्तक खिशेम लेन हिंडरोची काई कलमेर तू? काई आंबेडकरेर सोबती गिप्ती तो काई संविधान लकेर टाइम है ना? हाव काई। वतराज कोनी? करताणी आजेर जवानीन आजेर तरुणेन केणो छ। हा। ए बेटान केणो, आजी बोडीन केणो। वा। क्या बात। बोला। हॅलो। बघा। ए बेटान केणो, आजी बोडीन केणो, याडी बापेन दुख न देणो। तारे बिना कुण थारा दुसरो, याडी बापेन। मंगू बापू रे, तू वेतो देवीरो पुजारी, ओ भायारो पुजारी, नात्या पोतेन गणगोतेन तांडेवाळेन काई आठवण आवछ रे तारी, कोनी काई? अन निस्वार्थी सेवा करेवाळो, निस्वार्थी भक्ती करेवाळो। हाव नी। आजो 15 वर्ष सेवा कीदो। वा, वा, वा। कोनी काई? वा रे वा। करताणी आता मारे पुरता कार्यक्रम थांब देवाळ छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय काशीनाथ नाईक।